हेलो दोस्त, नमस्ते, प्रणाम। तो आज का वीडियो देखिए, अच्छा लगे वीडियो तो लाइक करिए, कमेंट बॉक्स में जरूर बताइए। आज भरती के गाली सुनाएंगे। लाले लाले उठावा से चुएला ललैया हो की रसा चुएला। लाले लाले उठावा से चुएला ललैया हो की रसा चुएला। साले समधि के फूला फट में कौआ खोदेला हो कि चिल्लर काटेला। साले समधि के फूला फट में कौआ खोदेला हो कि चिल्लर काटेला। लाले लाले उठावा से चुएला ललैया हो की रसा चुएला। लाले लाले उठावा से चुएला ललैया हो की रसा चुएला। साले बरतिया के फूला फंड में कौआ खोदेला हो कि चिल्लर काटेला। साले बरतिया के जींस में चिल्लर काटेला हो कि कौआ खोदेला। लाले लाले उठावा से चुएला ललैया हो की रसा चुएला। लाले लाले उठावा से चुएला ललैया हो की रसा चुएला। सलना अंदोसिया के फूला पंड में कौआ खोदेला हो कि चिल्लर काटेला। सलना अंदोसिया के फूला पंड में कौआ खोदेला हो कि चिल्लर काटेला।